खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। 1 दिसंबर ले धान खरीदी केंद्र मन म धान के खरीदी शुरू हो गए हे। फेर धान खरीदी के शुरुआत होए के संगे संग एमा सियासत घलो शुरू हो गए हे। सीपत के बात करबो बिलासपुर जिला के अंतर्गत, जिहां धान खरीदी केंद्र म जो भाजपा कार्यकर्ता हे, ओमन प्रदर्शन करत हे। तो आप मन ल बता देन, बिलासपुर जिला के अंतर्गत सीपत क्षेत्र म भाजपा कार्यकर्ता मन प्रदर्शन करत हे। 2500 रुपया प्रति क्विंटल म धान खरीदी बर जो भाजपा कार्यकर्ता हे, ओमन प्रदर्शन करत हे, सरकार के जम के विरोध करत हे। उंखर यही कहना हे कि जो सरकार ह चुनाव ले पहिली वादा करे रहिस हे, 2500 रुपया प्रति क्विंटल म धान खरीदे जाही, ओ वादा ला पूरा करे जाए और 2500 रुपया प्रति क्विंटल म धान ला बिसाए जावे। तो धान खरीदी केंद्र मन म भाजपा के कार्यकर्ता मन पहुंचे हुए हे, विरोध करत हे प्रदेश सरकार के, काबर कि सरकार के द्वारा यही कहे गए रहिस हे चुनाव ले पहिली कि 2500 रुपए प्रति क्विंटल म धान खरीदे जाही, अउ यही बात ला लेके भाजपा कार्यकर्ता मन पहुंचे हे धान खरीदी केंद्र म। बिलासपुर के अंतर्गत सीपत के बात आप मन ला बतात हन, जिहां कार्यकर्ता मन पहुंचे हुए हे अउ सरकार के जम के विरोध करत हे। चला, इखर कहना का हे, ओहू जान लेथन। पिछले विधानसभा चुनाव में कांग्रेस ने अपने घोषणा पत्र में जो घोषित किया था कि किसानों का धान हम 2500 रुपये क्विंटल में लेंगे, आज किसानों के साथ बहुत बड़ा छत्तीसगढ़ में धोखा किया गया है। एक तो धान जो 1 नवंबर से खरीदने की बात किसान कहती थी, उसको उन्होंने एक बढ़ाकर एक महीना विलंब से किसानों के धान के खरीदी को प्रारंभ करना किया है। और इस एक महीने में किसान दर दर भटकता रहा, जिसको निजी खर्च के लिए धान बेचना था वो बेच नहीं पाया, औने पौने व्यापारियों के पास गया, व्यापारियों ने भी धान लेने से मना कर दिया गया। और धान की रखने के लिए उसके पास न कोठी है, न बोरा है, और मुसवा अलग खा रहे हैं, चोरहा अलग चुरा रहे हैं। किसान एकदम बेदम परेशान है, अपने आप को ठगा हुआ महसूस करता है, उसके साथ छल किया गया है। इसके विरोध में हम सब एकत्रित हुए हैं, आज धरना प्रदर्शन कर रहे हैं और चेतावनी देते हैं कि किसानों का धान 2500 रुपये क्विंटल में लो, 1815.35 का जो आप एमएसपी केंद्र सरकार का है, उसको बढ़ाकर जो आपने घोषित किया, उसके साथ तत्काल खरीदें और 24 घंटे के अंदर, जो पुरानी परंपरा थी छत्तीसगढ़ की, भारतीय जनता पार्टी के समय की, 24 घंटे के अंदर किसानों के धान को तौला के 2500 रुपये खाते में तत्काल ट्रांसफर किया जाए। आज हम लोग यहाँ सीपत, भारतीय जनता पार्टी सीपत मंडल में किसानों के धान खरीदी के विषय पर यहाँ हम लोग धरना प्रदर्शन यहाँ करने के लिए जुटे हुए हैं। किसानों के धान उचित मूल्य जो 2500 रुपया समर्थन मूल्य जो वादा किया है भूपेश ने, उसको यहाँ वादा खिलाफी के साथ उसको 2500 में न खरीद करके 1800 रुपया यानी किसान के देंगे, उसके बाद प्रोत्साहन निधि के रूप में देने की बात जो कह रहे हैं, ये किसानों के साथ यहाँ वादा खिलाफी है, गलत है। पूरा 2500 रुपया समर्थन मूल्य का धान, एक तरफ धान तौले और दूसरे तरफ किसान के खाता में पैसा जमा करे, नहीं करने पर यहाँ आज हम धरना प्रदर्शन के रूप में भारतीय जनता पार्टी सीपत मंडल एक दिवसीय धरना प्रदर्शन कर रहे हैं। तो आप मन सुने हो कि का कहना है भाजपा कार्यकर्ता और किसान नेता मन के। इखर साफ तौर पे यही कहना है कि 2500 रुपए प्रति क्विंटल में धान ला खरीदे जाए। संगे संग इखर एहू जो आरोप है कि पहली जो धान खरीदी है वो शुरू होना रहिस हे, फिर विलंब से शुरू होइस हे। ए बारे में अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे सीपत ले हमर डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता। हिमांशु, आखिर कौन कौन प्रमुख जो मांग रहिस हे, जेला लेके भाजपा कार्यकर्ता और किसान मन उहां पहुंचे रहिस हे, और धान खरीदी केंद्र में कौन तरह के माहौल रहिस हे? जी, भारतीय जनता पार्टी के जो कार्यकर्ता मन आज चुनावी जो घोषणा करे रहिस हे कांग्रेस सरकार ह चुनाव के समय के 2500 रुपया म पूरा धान ल खरीदे जाही ऐसे करके, जो कि अपन वादा ले मुकरत हे, तो ओकरे विरोध म आज भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन हमर क्षेत्र म सब्बो अपन अपन धान खरीदी केंद्र म लगातार प्रदर्शन करत हे। सुबह से वो प्रदर्शन हमन ल देखे बर मिलत हे। भारी संख्या म कार्यकर्ता मन नारेबाजी करत हुए यहाँ प्रदर्शन ल अपन जारी रखे हे। और सीपत म मुख्यमंत्री के नाम म तहसीलदार ल ज्ञापन सौंपे हे और ज्ञापन के माध्यम से ओमन 2500 रुपया समर्थन मूल्य म धान ल खरीदे के मांग ओमन रखे हवय। जी, अउ धान खरीदी केंद्र मन म का किसान मन पहुंचे रहिस हे धान खरीदी करे बर, धान ला बेचे बर? हाँ, किसान मन अब आज धान खरीदी केंद्र के पहला दिन रहिस हे, शुरुआत रहिस हे, तो आज छिटपुट किसान ही वहाँ पहुंचिस हे। बाकी किसान मन के आय के भी संभावना अउ बने हवय। जी, जी हिमांशु, एहू बात हे जो अंतरराष्ट्रीय अभी हाल फिलहाल के बात करी तो 1815, 1835 वाले बात चलत हे। फिर जो बाकी के राशि हे ओला कमेटी बना के तय करे जाही अउ देहे जाही, ऐसे सरकार के द्वारा कहे जात हे। किसान मन कना आप मन के बात होइस हे, उनकर का कहना हे? किसान मन के वही कहना है कि जो राज्य सरकार ह अपन चुनावी घोषणा पत्र म अपन वादा करे रहिस हे, ओला पूरा करे और वही चुनावी घोषणा पत्र के द्वारा ही हम राज्य सरकार ला प्रदेश म सत्ता म बैठाए हन और जो कि अपन वादा ले फिर मुकरत हे, तो ओला जल्द से जल्द एला पूरा करे। एक तो एक महीना बाद म धान खरीदी प्रारंभ होए से किसान मन भी थोड़ा सा, ओकर चेहरा म मायूसी दिखत रहिस हे और किसान मन अपन निजी खर्चा ला लेके ओमन ला पैसा की जरूरत पड़त रहिस हे, तो ओमन अपन धान ला लेके औने पौने व्यापारी मन लंग भी जात रहिस हे, तो व्यापारी मन भी ओमन के धान ला लिए बर मना करत रहिस हे, तो ओमन ला एक महीना से बहुत परेशानी के सामना करना पड़े हे। जी, जी हिमांशु, ये पूरा जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो धान खरीदी केंद्र मन म जो किसान हे वो अभी तो कम पहुंचत हे।